चली हम शंभू बाबा तमाम भोजपुरिया भाई के दसों हुजूर के गोर लागतनी और रउअलन से खुशखबरी एगो सुनावे जातनी कि बहुत बढ़िया हमार भाई जिगर के टुकड़ा अमित बाबू बहुत दिन के बाद आज भेंट भइल बा। सुबोध अकेला का दुआर पर भेंट भइल। आज फिर बाबू हमार दिल्ली से चल के याद कैले बनी हमरा दुआर पर आइल बनी समर्थन कर रउअलन से इहे निहोरा करब जैसे शंभू बाबा के मानी ले हमारा बाबुओं के मानी इनकर जौन भी चैनल होके ऑफिशियल होके लाइक करी सब्सक्राइब करी तनी बाबुओं पर ध्यान दी सबे। हर हर महादेव, जय श्री राम, जय श्री राम, जय मेरे भोजपुरिया भाई लोग। बाबू आयल बा, हमार छोट बहन आयल बा, सभी लोग जोड़ रही बा। विशेष रउअलन से का कही हमने सन के 2014 के बाद अभी मुलाकात भइल। सुबोध भैया के चुनाव के साथ समय में हमसन के मुलाकात भय रहे। वो घड़ी हमसन टीम में रहनी सन। आजो टीम में बाबू के नौकरी हो गई, हमनी डुमरथन बनी। आजो तो टीम में हमने बनी, कहाँ अलग अलग बनी। कभी भी आइला तो जरूर बाबा से मिलेला। अब की बार बाबा भेटा गल बनी, ऐसे टाइम में ना मिलेला हमसन के कि हम जाई बाबा से मिली। फोन पर तो बात होत रहेला। जे भी देखता लाइक करो, सब्सक्राइब करो। हर हर महादेव। आशा ना हमरा पूर्ण विश्वास बा कैसे आज बबुआ हम छोट बहन बिया। हर हर